मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। म्यूजिक बाय डीजे गुड्डू राज। पिया हमर गुंडा माई ले ले बाबे एगो हीरो हुंडा माई बन गइले पिया हमर गुंडा माई। डीजे गुड्डू मधुबनी बन गइले पिया हमर गुंडा माई गुंडा माई। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। सही रहिया देखा दे तू मैया उनके आदमी बना दे तू मैया दुखिया बहुत करे अत्याचार हो भइल बा पिया ऊ हमर बेकार हो भइल बा पिया ऊ हमर बेकार हो। सही रहिया देखा दे तू मैया उनके आदमी बना दे तू मैया दुखिया बहुत करे अत्याचार हो भइल बा पिया ऊ हमर बेकार हो हमर बेकार हो। पूजा पाठ नहीं करे जब कही हमके मारे पूजा पाठ नहीं करे जब कही हमके मारे बनत बावे ना पंडा माई ले ले बाबे एगो हीरो हुंडा माई बन गइले पिया हमर गुंडा माई ले ले बाबे एगो हीरो हुंडा माई बन गइले पिया हमर गुंडा माई। डीजे गुड्डू मधुबनी बन गइले पिया हमर गुंडा माई गुंडा माई खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। गुंडा माई। कहनी दर्शन करा दे तपियऊ हमके मैहर घुमा दे तपियऊ कहनी हा ओकरा से जब हम ई बतिया मरले बापिया हमके ओही रे रतिया मरले बापिया हमके ओही रे रतिया। कहनी दर्शन करा दे तपियऊ मैहर हमके घुमा दे तपियऊ कहनी ओकरा से जब हम ई बतिया मरले बापिया हमके ओही रे रतिया। लिखे राहुल भजनिया आई दीपाली चरनिया लिखे राहुल भजनिया आई दीपाली चरनिया लेके घूमेला झुंडा माई ले ले बाबे एगो हीरो हुंडा माई बन गइले पिया हमर गुंडा माई ले ले बाबे एगो हीरो हुंडा माई बन गइले पिया हमर गुंडा माई। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।